नमस्कार, प्रणाम भोजपुरिया भैया लोग और सब बताई कैसे बानी रउआ सभे। उम्मीद करतानी रउआ सब ठीक ठाक होखा भैया और हमहू ठीक बानी। तो स्वागत बाटे आप सबके राइटर विजय बागी के चैनल पर। और आज उपस्थित बानी भैया रउआ सबके बीच में लेके भोजपुरी फिल्मी गीत। बहुत बढ़िया गीत के रचना के लिए बनी, मेल फीमेल सॉन्ग बाटे। बस एक नया म्यूजिक बनवा के बढ़िया से तरक्की से गायकी कर देतानी तो गाना 100% बजी भैया। तो चलिए देर ना करते हुए मैटर के शुरुआत कइल जा कि कैसे गीत के गावे के बा, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट कर से पहले भैया एगो बात बतावल चाहब कि रउआ अगर नया सिंगर बानी आ सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मैटर के तलाश में भटकतानी, बढ़िया गीत नइखे मिलत, सही तुकबंदी नइखे मिलत या आपके मन पसंद के मैटर नइखे मिलत, तो भैया अगर हमारा चैनल पर आ गइल बानी तो सबसे पहले चैनल के सब्सक्राइब कर लें, बेल आइकन प्रेस कर लें, ताकि हर रोज रुआ के नया नया मैटर सुने के, देखे के और गावे के मिलत रही भैया। हम हर तरह के सॉन्ग राइट करीला, सैड सॉन्ग, लव सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, रोमांटिक सॉन्ग, धोबी गीत, पूर्वी गीत, निर्गुण गीत, चाहे सीजनली तमाम तरह के गीत। बिल्कुल उचित चार्ज लेनी भैया, लेकिन मैटर मन पसंद के देनी, मैटर में कोनो शिकायत ना मिले। और नंबर हम अपन डिस्क्रिप्शन में दे दिले बानी भैया, रउआ बेहिचक कॉल या व्हाट्सअप कर सकतानी। आज के मैटर देखिए कैसे गाओगे बाटे। पहले मेल के पार्ट बा कि कौन मंतर बारू चलैले, दिल फुदक फुदक के फैले। हो कौन मंतर बारू चलैले, दिल फुदक फुदक के फैले। क्षण भद के न तो बैठिला उदास बन के। फीमेल के पार्ट बा रहब ये सांवरिया तोहरे खास बन के। रहब ये सांवरिया तोहरे खास बन के। प्रीतिया के नया एहसास बन के। हाँ, रहब ये सांवरिया तोहरे खास बन के। प्रीतिया के नया एहसास बन के। तो भैया अगर हमसे गाँव में कोनो त्रुटि भली तो क्षमा चाहतनी, काहे कि हम गीतकार बानी, सिंगर ना। रउआ एकरा के बढ़िया से गा देतानी, बढ़िया म्यूजिक बनवा देतानी तो एकदम फिल्म लेवल के गीत होई भैया। अगर मीटर पसंद बा, फुल गीत लिखवावे के चाहतानी तो बेहिचक रउआ कॉल कर सकीले। हमार व्हाट्सअप के नंबर बाटे 8874473128। कोनो प्रकार के मीटर चाहिए, चाहे नया म्यूजिक बनवावे के बा, बेहिचक रुआ कॉल कर सकीले, व्हाट्सअप कर सकीले। और वीडियो पसंद आई तो एगो लाइक करब, कमेंट करब। आ चैनल पर पहली बार आए लोग भैया तो रिक्वेस्ट बा चैनल के सब्सक्राइब कर ले। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।